10 में दावतिया ए हो चढ़ल बा जवानी रानी नइखे तनिको बस में भाई बाप के इज्जत ली है पढ़तारी 10 में कजन के कर बनी रनिया के कर जुड़ाई हो हिया हिया कैसन बिया फलना के धिया कैसन बिया फलना के धिया जोबन पूरा हिलावतिया कैसन बिया फलना के धिया जोबन पूरा हिलावतिया दावतिया दावतिया कैसन बिया फलना के धिया जोबन पूरा हिलावतिया। मिक्स बाय मनसा स्टूडियो आरा। रिकॉर्डिंग बाय माँ बाल स्टूडियो आरा। पहले बिया पागल नागो मणि धर्मेंद्र के बबुआ उमेश बहुते बाउर बिया अंदर के बाउर बिया अंदर के पहले बिया पागल नागो मणि धर्मेंद्र के बबुआ उमेश बाउर बिया उतर अंदर के मारल नजर सुतो सचिंगारी फैशन ऐसन किया किया कैसन बिया फलना के धिया कैसन बिया फलना के धिया जोबन पूरा हिलावतिया कैसन बिया फलना के धिया जोबन पूरा हिलावतिया फैशन के हंगाई के नो गारंटी।